नमस्ते प्रणाम, हम गीतकार दुर्गेश बेदर्दी और आज बड़ा ही बढ़िया गाना लिखले बनी आप सब कलाकार खातिर। तो चलिए आप सबके मुखड़ा सुनावा जा रहा सुनी कैसे बा। ये गाना सैड सॉन्ग हमें, तो चलिए आप सबके सुनावा जा रहा सुनी कैसे बा। कि वो करेला जिया रोजे छछनाला हो, अरे वो करेला जिया रोजे छछनाला हो, दिल एक बार जेकरा से लग जाला हो, दिल एक बार जेकरा से लग जाला हो, अलऊ के न छन भरता, अरे लऊ के न छन भरता मन पागलाला हो, दिल एक बार जेकरा से लग जाला हो, दिल एक बार जेकरा से लग जाला हो। तो चली रहा मुखड़ा और स्टेज पर भी गाना गावे लायक बावे। स्टेज पर भी जे कलाकार गावे चाहता तो स्टेज शो में भी ये गाना के आप सब गा सकतनी। तो चली अंतरा आप सबके सुनाए जा रहा बनी, तो सुनी कैसे बा। हो जकरा धरेला बेमारी होला तो तकलीफ बड़ी भारी, हो जकरा लागेला बेमारी होला तो तकलीफ बड़ी भारी, ऊंच नीच तन को ना सुना बुझाला हो, ऊंच नीच तन को ना सुना बुझाला हो, दिल एक बार जेकरा से लग जाला हो, दिल एक बार जेकरा से लग जाला हो। तो चली रहा अंतरा। अब लास्ट अंतरा खातिर आप सबके हर वीडियो में भी हम बतावानी कि भैया लास्ट अंतरा खातिर हमारा मोबाइल पर आप सब कांटेक्ट कर सकतानी और हमरा से गाना मांग सकतानी कि भैया हमरा ये गाना गावे के बाद, तो हम व्हाट्सअप के माध्यम से लिख के आप सबके व्हाट्सअप पर भेज देम ये गाना के लास्ट अंतरा जवन बाकी बा तवन। ओकरा बाद से पर्सनली में जे गाना लिखावे चाहता तो पर्सनली में गाना लिखावे खातिर पैसा लगेला। ओकरा बाद जे नया म्यूजिक बनावे चाहता तो हमरा यहाँ धासु ब्रांडेड म्यूजिक बनेला, कम बजट में बढ़िया म्यूजिक बनेला, हर कलाकार खातिर सुनहरा अवसर बा, एकदम कम बजट में बढ़िया म्यूजिक बनेला। तो आप सब कांटेक्ट कैला के हमरा से जरूरी बा। हमार खुद के अपन स्टूडियो बा, बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो, जादूपुर बाजार, गोपालगंज, बिहार में हमारे स्टूडियो बा। तो स्टूडियो के भी यह नंबर बा 99-345-29-912। तो हमरा से कांटेक्ट कैला के जरूरत बा। चलिए चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी और दबा के शेयर करी। नमस्ते प्रणाम, हर हर महादेव, जय मां सरस्वती।